सखिया रे सखिया काथी बताई, सखिया रे सखिया काथी बताई। रोज रतिया में हमके जगावेला, रोज रतिया में हमके जगावेला। मोरे राजा हमर पिया हमर सैया कोरा में सुतावेला, हमर राजा कोरा में सुतावेला। म्यूजिक बाय मोहन यादव। तहरा जाए के नामो न लेला, घरई काम करे रे। जैसे तैसे बतिया कोही पाजा में रोज धरे रे, बहरा जाए के नामो न लेला, घरई काम करे रे। जैसे तैसे बतिया कोही पाजा में रोज धरे रे। सुत जाला साझे औरी सुतावे, सुत जाला साझे औरी सुतावे। रोज टंगरी में टंगरी फसावेला, रोज टंगरी में टंगरी फसावेला। हमर राजा हमर पिया हमर सैया कोरा में सुतावेला, हमर राजा कोरा में सुतावेला। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय मोहन यादव। मोन जग हमारा मिलल बपिया, मस्ती में जिंदगी कटता। साचो कहता रे सखी सैया से खूबे पटता, सैया से खूबे पटता। मन जोग हमारा मिलल बपिया, मस्ती में जिंदगी कटता। साचो कहता रे सखी सैया से खूबे पटता। मुना बालिस्टर के गोइनी भुलाई, अपना सोइया में गोइनी समाई। रोज सोइया रजाई ओढ़ावेला, रोज सोइया रजाई ओढ़ावेला। हमर राजा हमर पिया हमर सोइया कोरा में सुतावेला, हमर राजा कोरा में सुतावेला। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया। मोबाइल नंबर 9570557210।